हाय रौरे मन सब कोई के जहार, सब कोई के स्वागतम करात ही वीडियो में। तो रौरे मन के आज के ई वीडियो में हमनी मन बताए चाहते ऊपर थंबनेल में देखला है और you tag अपने आईडी को कैसे एक्टिव करे ने। तो you tag के आईडी के हमनी मन किर काम एक्टिव करबे सेहठू के रौरे मन के ई वीडियो में हमनी मन जानकारी देबे बताबे। तो बने रहबा हमनी के वीडियो में शुरू से अंत तक जरूर देख लेबा। You tag के जेठू आईडी है कि उटा के हमनी मन एक्टिव करके हुई होले है हमनी मन हुआ से इनकम या तो फायदा हमरे लेक लगने पारबे। इठू बहुत बड़का एक कंपनी लगे, यूटेक एक सिर्फ एप्लीकेशन ना लगे, इठू एक कंपनी है के। तो इकर से हमनी आगे वीडियो बनाई चुकली, उकर में रौरे मन बहुत कोई देख के बहुत कोई ज्वाइन कर रहा कि होला के एक्टिव नहीं होता है, ठीक है, एक्टिव करे नहीं पारा है। तो से कर ले हमनी मन इके कीर का एक्टिव करे होला सेटा के ई वीडियो हमनी मन जानकारी लेके आई। तो उकर से आगे हमनी मन रौरे मन के एक एग्जाम्पल देबई। ओहेटू होला के रौरे मन देखा हमनी मन एक दोकान घर बना ही जनी बा नहीं मान के चला हमनी मन एक दोकान घर बना ही और दोकान ठोके हमनी मन स्टार्ट नहीं कर रही, ठीक है, वहाँ सामान तमान नहीं भरा ही और स्टार्ट नहीं कर रही होले हमने के फायदा मिली जाना, बिल्कुल फायदा नहीं मिली वहाँ से, ठीक है। सेकर पीछे 2 नंबर में कहला दोकान घर बना ही सामान भी भरा ही, लेकिन की होला के हमनी दोकान के स्टार्ट नहीं कर रही, चालू नहीं कर रही होले हमनी के फायदा हो जाना नहीं हुई। ठीक से रकम हमनी मन आईडी तो खोल ली, रजिस्टर तो होली, लेकिन इकर में एक्टिव नहीं हुई, ठीक है। जेर दुकान के बनाए होई, सामान भराए होई, उकर पाछे बिक्री करे होई, बिक्री करे ठू मतलब का है कि रेफर करे होई, ठीक है, रेफर करे होई होले है हमनी के फायदा हुई, ठीक है। हमनी मन दुकान के खोले होई, दुकान घर के बनाए होई, उकर पीछे बिक्री करे होई, माने आईडी खोले होई, एक्टिव करे होई और रेफर करे होई, बुझ पाथा रौरे मन। तो सेरकम यदि हमनी करबई होले है हमनी के की हुई फायदा हुई, अन्यथा हमनी के माने दुकान खोल के कोनो फायदा नहीं हुई। ठीक सेरकम हिया आईडी हमनी मन बना ली, रजिस्टर हो गेली, हमनी के कोनो फायदा नहीं हुई जब तक हमनी एक्टिव नहीं करबई, जब तक हमनी मन रेफर नहीं करबई, सेखन ले हमनी के फायदा कोनो नहीं हुई। गति के रौरे मन जल्दी से जल्दी अपन अपन आईडी के एक्टिव कर लेबा। तो आवा चला एखन हमनी मन देखबई कि किरकम आईडी के एक्टिवेट करे होला सेटा के मोबाइल के स्क्रीन से हमनी मन देखबई। तो इस समय में देखे पाती हमने मन यूटेक के माध्यम से कार का हमने कर आईडी के एक्टिव करे को यहाँ पूरे देख पाता और यहाँ से हमने मन देख पाते जे शॉपिंग के ऑप्शन के क्लिक करे कोई और क्लिक करल पीछे एटा ई बुक के ऑप्शन है के रौरे मन देख पाता और इके क्लिक करे कोई करल पीछे यहाँ ई बुक को लाए गला के ई बुक के यहाँ देख पाता जे 500 बिजनेस वॉल्यूम और 590 टका, ठीक है। इके क्लिक करे कोई सेकर पीछे शॉपिंग के ऑप्शन के प्लीज ऑर्डर के ऑप्शन के करे कोई सेकर पीछे रौरे मन देखा था इटा हो गला के प्लीज ऑर्डर करे कोई जहाँ हमरे के एड्रेस के लगाए कोई एड्रेस के चेंज करके लगाए कोई और यूपीआई के यहाँ सेलेक्ट करे कोई और यहाँ से पेमेंट कर दे कोई। तो रौरे मन देखा इटा हो गला के सेलेक्ट कर ली सेकर पीछे हमनी के मोबाइल में गूगल पे फोन पे जैसो भाई इठो 100 होला तो फोन पे से ही हमनी मन कर दिली, ये देखन पेमेंट हो गला के। तो रौरे मन देखा हमनी के आईडी एक्टिव हो गला के। तो इर का करे होला। धन्यवाद। तो हमनी मन देखली जेठुनी के आईडी कैसा एक्टिवेट करे होला सेटा के देखली। तो रौरे मन के हमनी मन काहे के लाइन चाहिला हमनी के अगर संगे जुड़े के लगिन अगर चाहबा तो हमनी के पिछला वीडियो के लिंक भी ई वीडियो के डिस्क्रिप्शन में लगाई देती और जेठुनी की हमनी के माने रेफर आईडी है के उखो हमनी मन लगाई देती। अन्यथा प्ले स्टोर से भी रौरे मन के इंस्टॉल करे लाइन पारबा, लेकिन उकर लाई की होला स्पॉन्सर आईडी लगेला ओहठू के हमनी मन स्क्रीन में लगाई देती। तो वीडियो ठो कैसन लगलक, जानकारी कैसन लगलक, जरूर अच्छा लगलक हो बोला तो एक लाइक कर देबा और शेयर कर देबा ताकि सबे कोई जान पाओगन और सबे कोई माने आगे बढ़ेगन। यह छोटे बात कह के आज के वीडियो ठो के हमनी मन समाप्त कराती। अंत में सब कोई के और एक बार जहार।